कन्या का मम्मी जी? अरे का हो तहरा के हम कहनी है कि छठवा के गेहूं पसरले बनी तनी देखियो चिड़िया चुरगुन आ बानर जुटियावे मत। तो तू अभी तक हल मोबाइल लेहल जरूरी बड़ुए साल भर के दिन में। का मतलब का चाहतन तेरा घर का मैं काम नहीं तरीका है ठीक है ले वही का तनी सुई काम मोबाइल चलाओ देखे कि तेरा का डे जोरे लगेला बस अरे छठो पर्व त्योहार के तोहार वही सब बड़ुए। अरे पर्व देली तो पर्व त्योहार रहेला कहिया और काम करेली घर के बड़ो बताई ठीक बड़ुए करेलू। अरे घर के एगो पतो बड़ू तो तू ना करबू तो के दूसर केहू करी। देखिए जाना एगो तो चार गो के ओसे हमरा मतलब नहीं कि हम अभी काम ना करम हमरा बड़ी काम बाटे हमरा मोबाइल हम करते बनी छठ जाना तनी कि माई के करल बेटा के लहेला मगर मेहरारू के करल ओकरो से ज्यादा लहेला जानल अरे रउआ जिंदा बनी नु तो रउआ करी हम काहे भी करी बेटा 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 जब देखो तब रो साला की हमें बेटे बाटे भगवाने बचाओ। तो जाने तनी कि जब हमरा से अरे बॉस कॉल खड़ा बाटे काहे काहे बॉस करते लो बाबू आइए आ गए जय होनी ठीक बहन तो जाते बनी हद सी को जाए जे छिलाई मत का जब देखो तब सीना पे चढ़ले रहेली। हेलो हाँ माई रे कहाँ बाड़ी सनी थी हमेशा चिल्लाते रहेली सन रे माई का हो बबू आओ ना ने अरे का भइल काहे मैं काहे ते झगड़ा करतली हस अरे का झगड़ा हम करे बिए बबुआ खार में भूखल बनी गेहूं पसरले रहनी यहाँ धोके कहनी हाँ कि एक कने तनी से चला दी अब देखो तो दे हमार दिने दिने थाकता अब हमरा से उतना होत नहीं खे तब वो चिल्लाए लगती है लड़े लगती है हम का अरे कही। तो जानते बड़ी सन तनी पागल ही है तो तनी समझे ले देखो तो हमार छाती पप से भरल जाता है तबियत हमारे ही ठीक नहीं थे। यही से नु छठ कर तनी है बबुआ कि भगवान हमार बेटा के कुछ होखे मत ठीक रह तू हैं बाकी तो हम ओकरा के समझाओ कि पर्व त्योहार में वैसे ना झगड़ा करे के घर में। अरे हमार कोई दिन की जिंदगी बा उहे तो बात बावे अब का बोले कहाँ बानी जी जो बोलावत ये जो तनिया है ने घर आओ में तनी हाला जल्दी गुला आए। कर जो ठीक बा मैं आओ तनी ठीक बा जो अरे बोलो ना यार बड़ी दिमाग आ रही पता नहीं मेरा कहाँ शादी अरे का करत का जी अभी कहाँ रही का माई से तू झगड़ा कइले बड़ू कहाँ माई से जब देखी तब वो माई के तारीफ करत अब रही तारीफ का करने ओने मान लो छठ भूखल बिया अब भूखल आहा रवि माई छठ भूखल भी तो हम हुआ तक हम ठूस ठास के मोह ढीला भड़ के बैठ के का तू छठ कर तब हम ना रहो खातिर भूखल बनी छठ मन हमर तबियत खराब है तो हां तू रोन इतना तबियत खराब बाटे हम ना काम के करी बाप रे बाप लेकिन हमरा कौन समझे वाला बात है। अरे हम समझत नहीं नु तू तो काहे झगड़ा करत रहत रू लेकिन हम माई ऐसे चिल्लावत रही हमरा पे एनी टाइम हमरा पे चिल्लावत रहेली अरे तू दवाई करो ताऊ करो अरे ताली भूल हो गई बिया तनी सब बात देबो तो का काहे खातिर हम ना करम हमरे वो खातिर करम चाहे माई खातिर करम अच्छा तो हमरे खातिर कर दियो तो अब का करी ओकरा के का कर सकत नहीं हम भाई इहे वो करी के अपन माई के से हटाई या तो तर माई रहिए चाहे हम रह दो में से एगो रहा का फैसला करे के पड़ी वो भी आज अभी यही वक्त माने घर से माई के हटा दी अब वो सोची कि का करे के हमने की जाना तो घर से माई ही अब बूढ़ पुरानी हम कहां अरे जाई हो केहू हो हमार दिमाग खराब कोई और माई दी पर बैठी है तो ओकरा के कहां भेज सकत नहीं अब मान लो कितना दिन जिएबे करी 5 साल 10 साल कहीं भेजी रोड पर भेजी सड़क पर भेजी कहीं भेजी चाहे हम हमरा के भेज दे हम जाई रवैया चाहते हम जाई घर पे छोड़ के ना ना तुम मत जा तो भेजिए पर तो माई कैसे भेजी हम हमने की जाना तेरा वो समझ बताइए एगो आइडिया बोलो ना समझ में आई ठीक कहत ठीक हो जाए तो तू रह माई के देखत नहीं ठीक बा जा माई रे आप तेरा समझ में खूब बड़ा चांस है पड़ रही बुद्धि पे अरे अभी तक तू लाले का बड़ा हो कितना प्यार कर ले ये जान वाला भी हम तो जाने नहीं कि एगो का कौन छोड़ और तारा से कहलो ना बने ना पक हमने की छोड़ कर हमरा से कुल ना होला हम झूठ कह रही अपन भक्तरा के बतावे खातिर अरे ना हो जान आई लव यू सो मच का है भगवान ऐसन पतो मिलल बिया दिन भर घर में कर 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 पहले रहत बिया करबो तीज के घर में शांति नहीं के रहे थे हम तो एकदम पागल आ गए बनी लगता कि कहाँ हम घर ए माई का चिल्ला तरी कुछ ना सुन ना। हाँ हम चाहते नु हाँ कि चल ना तोरा के एगो साड़ी किन दी छठ घाटे उहे पहन के जोई है साड़ी किन दी तो अरे बबुआ आते पतोहिया कितना कहलिस नु तोर पतोहिया कहलक कि माई के ले जाके एगो नीमन साड़ी किनवा दी हम चनिए के चल एगो साड़ी तोरा के किन दे तनी खूब नीमन
आ उहे पेन के उहे घाट पर जाइए पतो हिए कलहियो तब का को हे छठी मैया लागत कि हमर बेटा पतो के एकदम सद्बुद्धि दे दिहलु सही नीमन नीमन अकिल बुद्धि दिह हे छठी माई कैसे हमर तो एकदम जनमे सवारत हो जाए जनम सवार तो अब तोरा से कहला कि मम्मी जी समय यही झगड़ा करे नी कोनो बात नहीं थे ठीक बा रौरा जाई आज मम्मी जी के सब खराब हो गई बा साड़ी नहीं थे तो घाट पर जाए खातिर वो साड़ी खरीद दी वही खातिर आईनी ए बबुआ रुक न हम दूसर बढ़िया साड़ी अरे दोसर बढ़िया साड़ी क्या करे बा चल खरीद के लियो तनी उहे पहन के ओकर बाद घाट पर चलिए हैं लेट का करबे लेट हो जाई तो फिर घाट पर जाए में दिक्कत चल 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 हे भगवान हमर एकदम सपने पूरा कर देहनी भाई उतर ए जे हाँ ते यही जी खड़ा रहो हाँ, ठीक बा हाँ। हम गाड़ी लगा के आओ तनी ठीक बा जल्दी आई है बबुआ हम तीनू। बस गई नहीं गाड़ी लगा कर आज हम जिंदगी में पहला बार बेटा के हाथ के खिलल साड़ी पहने कहाँ बड़ी हो आओ तनी जी। आओ ना अब बड़ा खुश लागत है। तू कहलू कहाँ ना बड़ी? हाँ माई के छोड़ देनी ओ जी कहनी कि यही जी रो उतर यही जी रही है आ साड़ी किन के हम आओ तनी गाड़ी लगा के हाँ चल गई बबुआ कहल कि हम गाड़ी लगा के आओ तनी ये जब बैठहूँ के जगह में थे सांझ होके लगा तो भूखे हमरा से खा उठल नहीं के जाए का करी हम कहाँ जाई बैठहूँ के जगह हे भगवान साड़ी लेवे में कितना दिन अथी हो जाए का करी केहू लौकतो नहीं के इतना सुनसान जगह पर हमरा के खड़ा करैले बड़िए हौजे जातनी हम बैठे ये जे बैठत नहीं जे मंदिर होकर हे भगवान भूख पियासे एकदम अब खाने के होखल जल जात भगवान जी जल्दी भेजा न बबुआ के अरब के टाइम होगा तो हम कब घरे जाइब कब अरब देव घरे पतो हो अलगे बेचैन हुई बेचारी कतना सबक से कहल हिय कि जाई हमरा माँ जी के साड़ी के ले खातिर तो वो अकेले है छठ के सब सामान कैसे करी जल्दी भेज दहे भगवान कहाँ रह गए बबुआ जी हम देखो तनी आंटी रउआ ओबेरे से परेशान बनी जा तनी आओ तनी कोनो दिक्कत बा का हाँ ए बबुआ दिक्कत ज़्यादा कुछ नहीं है बाकी है बबुआ हमारे जे गइल हमें तो कि गाड़ी लगा के हम आवो तनी लुगा किने के लिए हमें आज छठ हनु हमरा तो लगा कितना बहुत देर हो गई 4-5 घंटा हो गई नहीं 2-3 घंटा हो गइल अब अइबे करी है लागत पर्व त्योहार के चलते जाम उम में फंस गइल हुई है एगो बात हमर सुने का राउर बबुआ अब आवे वाला नहीं खो अब भाके बबुआ ऐसे काहे कहतनी अरे वैसा बहुत लोग के हम देखे नहीं लोग लिया के जी छोड़ जाला लोग अपना माई बहुत के लोग में हमरा में अंतर बा ए बबुआ हमारे एक एगो बेटा पतो हमरा के बड़ी माने ला लोग अरे माने ला लोग मानते रउरा न पुत्र मुंह में बानी रउर बेटा रउरा के छोड़ गई रउर पतो रउआ से झगड़ा करत होई ना बबुआ वही तो कहल है कि हमरा जाके ले आज माई जी के साड़ी किने खातिर कहलक ये नु हाँ। तो एगो काम करी अगर हमरा बात पर रउरा विश्वास नहीं है कि राउर बेटा छोड़ कर रउरा चल गई बा तो हमार सामने घर बा अच्छा ठीक बा चली हमार माई वही बिया ना हाँ ठीक बा हम अनाथ बानी हमार बच्चा रहनी तबे हमार माई मर गई तो हम देखनी है तो लागल कि रउरा हमार माइए हैं तो हमरा माई खानी रही सब व्यवस्था बा घर में और रउर बेटा जब एजी अही है नु तो रउरा देखत रहे हम जंगला से जब अही है रउरा देख ले ओकरा बाद आके लेके चल जाए ए बबुआ हमारे एक एगो बेटा बा ओकरे खातिर तो हम छठ भूखल बानी अब मान लो हम कोने अच्छा चल तो गइल। रउरा छठ करी हाँ। हम ये नहीं कहते रउरा छठ मत करी रउरा छठ करी हमरा घरे करी और रउरा देखत रहे रउर बेटा जब एजी अही है रउरा खोजत तो उनका संगे चल जाए आ ना तो हमरा घरे रहे कोनो दिक्कत होगे तो बोली ऐसे कैसे हम चली अरे बाकी तो औरगो के टाइम अच्छा भूखल जाता अच्छा हम रउरा चली कराओ तनी ना तो रउरा बेटा के हम खोजवा लेम हम खोजवा लेम कि कोना गाँव कौन गाँव मालूम है? हाँ आप गाँव में मालूम नहीं के यही जे के जा अच्छा तो रउरा वो गाँव में जाके हम रउरा बेटा के बुला लिया
ठीक बा? हाँ ठीक बड़ुआ। ठीक बा, तो चली हजी आराम से बेकार न बैठल बनी, हजी आराम से रहे आ शाम के जाके अपन दौड़ा दौड़ी करके चले छठ करके, ठीक बा? कहत रहे चल। बबुआ चल। आई देखी इहा हमार घर हो, ठीक बा? जी आराम से रह सकता नहीं, रौरा जौन सामान चाहिए हम छठ के लिया दें, रौरा आराम से करी, लेकिन हमार लागत है कि राउर बेटा रौरा के छोड़ के चल गई। अच्छा कोना गाँव में बा, हम एक काम करी, रौरा तले तैयारी करी छठ के, पहले हम रौरा बेटा के देख के आई करी। ए जी जगदीशपुर बबुआ। जगदीशपुर हाँ। हम जा तनी आ देख के आ जतनी, ठीक बा? ठीक बा। आ रौरा का नाम हम बेटा के? अब विजय नाम है। विजय नाम है? हाँ। जगदीशपुर के विजय। हाँ। हम जा तनी देख के आओ तनी, रौरा तले घर में काम करी। ठीक बा बबुआ जा। ये पागल औरत के सुनाई कि एक बेटा एकरा के छोड़ के चल गई है, पर सास पतोह के झगड़ा हुई, एकरा के छोड़ देलक, लेकिन हमार माई नहीं खे। और अजीब छठी माई रो करे नहीं, जेकर माई नहीं खे ओकरा के माई बिना तरसावनी है, जेकर माई बिया वो बाहर छोड़ के चल जाता अपना माई के। हे छठी माई इनकरा के मिला दिया, देखो तनी खाली पता करके आओ तनी एकर बेटा का। ए जी सुनी ना, बोली ये विजय जगदीशपुरी है? यही बा। विजय के घर कौन है? विजय घर वहाँ जाते हैं नो। हाँ, हाँ। आगे जाइन, हाँ दाएं मुड़ जाइन, हाँ एगो मकान मिले हरा रंग के, हाँ। वही विजय के घर है। वो दहिना बा? दहिना मुड़ जाएगा, वह विजय के घर वही है? विजय के घर है। अच्छा ठीक बा। ठीक है। लागत तो ये हाँ काम हो गई। मोनिया के पता ना नहीं अरे केहू के ना ऐसा सुनसान जगह पर जुनी हो आ ओकरा के उतार के कनिए के माई यही जी रोक आ गाड़ी लगा के हम आओ तनी आ तोर साड़ी नीमन से खरीद दे। कहा बात करता रह सुन, ये उनकर बेटा पतो लागता एकदम खुश बिया कि ओकर बेटा पतो ओकरा के साड़ी आज खरीदता है। जल्दी एगो टेंशन आ रहे। इतना दूर छोड़ले बने नु आइयो ना कोई आउ देखलहु नहीं। बात ध्यान में रख। का? अब केहू गाँव वाला के पता चली तो गांव के पता चली तो कह दिए कि छठ के दिन नहाए गए रखे गंगा जी में आ डूब गई। हाँ ये गाँव में श्राद्ध कर दिया है, सबके पूरी बुनिया खिया दिया। हाँ ओकर श्राद्ध कर्म कऽ के पूरी बुनिया खिया के ओकर काम खत्म, ठीक बा? हाँ तू भूखल बाड़ी हाँ ना? भूखल तनी जाए ना, फल फूल लिया दी प्रसादी, हम लेके आओ तनी। सेवा ना लिया जाए। हाँ फिर छठी में तर चलो। हाँ, चलो। ठीक बा हम लेके आओ तनी। जाए जल्दी। बताओ हैं वो बुढ़िया वो जी बेटा पतो कितना गुणगान करतिया कि हमार बेटा ही है, हमार पतो ही है। आई ओकर मुँहे के मनोकामना एकनी के पूर्ण हो गई कि मुआ द छोड़ के ही भागल बा। ऐसा बेटा तो छठी माई केहू के मत दी। हमरा के देखा हमार माई से हम प्यार करनी, हम माई के माने के चाहते नहीं, माई के सेवा करे के चाहते नहीं, तो हमार माई के बचपने में तू ले ले। एक और माई पिया जिंदा तो ये अपना माई के अपना मेहरारू चलते छोड़ आई। बताओ जिंदा में है माई के श्राद्ध करे के बात करता सुन। जा तनी समझाओ तनी ओकरा के। अरे कहाँ बनी जी? बबुआ मिल गेल बबुआ। अरे बबुआ मिल ना गेले, हम सुने तब तनी राउर बबुआ नु हम जोन कहत नहीं उहे भइल बा। नहीं बबुआ ऐसे मत कहो। हम गइनी है देखनी है हाँ मिल गेल नु। उ लोग बात करत रह रौरा, उ लोग कहता कि गइले हैं एक्सीडेंट हो गइल है और रौरा मर गइनी और श्राद्ध कर्म के उ लोग बात करत हवे जनी। बबुआ ऐसे मत कहो, हमार बबुआ ऐसे ना कर सकेलन। अब रौरा मानी हम आँख से देख के आओ तनी ना मने नु, लेकिन वीडियो बना के ले तनी देखी का बात करता ले। लेकिन ई मर गइली ओकर माई। जय बबुआ, हम बबुआ खुश रह जाए। अरे पागल है का, मुँहे के रौरा के मनावत तरसन मर गइल बानी ओकरा खातिर आ तब बबुआ खुश रहे कहत तनी ई गजब के माई बानी रौरा। का करी है बबुआ, माई है नु तो माई के मन वैसे ही होकेला। अरे बेटा जाए तो कैसन हो गए, खुश रहो अपना बेटा पतो। अच्छा आज से रौरा हमरा के बेटा मानी, ई घर आपन मानी, ठीक बा? हम अब हमरा के इमोशनल मत करी, हम जाता नहीं रौरा के छठ करे खातिर जो जो सामान बा उ लिया दे तनी, ठीक बा? ठीक भाई बबुआ, वो तो हमारे बेटा पतो है ही, हम उनका खातिर तो हम छठ कोई ही बनी। बाकी आज से तू हमारे बेटा हो। अब देखो मुआ आज से तोहरो खातिर हम छठ कर।
ठीक बचा तू अब रोआओ मत, हमार माई नहीं खे तो हेंग मत रोआओ। हम बानी नु बेटा, ठीक बचा हम लेके आओ तन। ठीक बा। हे छठी माई, हमरा एगो बेटा रहुआ देले रही, अगर हमार बेटा हमरा बिना खुश रहल जाता तो ओकरा के खुश रखे, हमर बेटा पतो दुनू के खुश रखे। अगर वो दुनू खुश रहिए नु हम खुश रहे छठी माई। कभी ना अभी तो गनिया के फल लेके आओ। ए देखो लेके हाँ, आई दीदी बनी। जी। देखो सेब संतरा ई लेके आई बनी। एकदम सब कुछ ले सब आए न ना। सुपली उपली आ हाँ। तू इधर पहले और कुछ ऊख ऊख के लेके आओ तनी हैं। हां ठीक बा, तनी जाई जल्दी लेके आई। ठीक है, हाँ। तुम ऊख ले ले और का कहला हरदी उर्दी रखा लो ले। हां वो सब लेके आओ ठीक है, जल्दी ठीक। बराम शॉर्ट करत है। एगो तो ऐसे हमें देख कमजोर बाटे, का हम शॉर्ट करी। अरे कहाँ बनी जी? अरे जल्दी आओ ना भजन। और देखो तारा खातिर सेब संतरा सब कुछ ले लो, जल्दी आओ, जल्दी जल्दी धरो तनी रखो। जा अरे कहाँ गइल हो? घर में ताला मार देलो, अब ये छठ जाए के तैयार इनको हरिया नहीं खेलो कोई। हई देखी ना कहाँ जानो? तारा खातिर का का लिए हो हाँ, जानो कहाँ? देखो हई संतरा संतरा सेब? सेब हई मुरई साल हई ले अलुआ बारू? हई ला ना खा खा ले। खा खा तू भी खा। ना ना पहले ना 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 हम रोवा से ज्यादा प्यार करेंगे पहले रोवा खाई हम्म, ठीक लागत मीठ बाटी बहुत मीठ बा। हाँ जानते रहो छठ पूजा करे खातिर हम भतरा लिए रहे हम्म। तो हम कहली कि हाँ छठ पूजा कैले बारी लेकिन छठ ना कर रही हमरा से को अतना कमजोर ऐसे सही बाटे हम छठ हाँ, करम कमजोर तो बारू। अब बात है हमरा जानू ना है हाँ, तबीयत जानो, खराब हो जाती जानो से। देखे वाला तू ये जी का करतर हो? है ई के हो? फ्रेंड है फ्रेंड Friend, friend? हाँ सेव खियावे खातिर बोले आ रहे तू ई छठ के प्रसादी तू इनकरा कभी छठ भइल ना खिया देलू? हाँ तू छठ नहीं कर? ना रे भाग भाग रुक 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 रुक। छोड़ी हमार हाथ छोड़ी सुन हाँ छोड़ी पहले हमार का नहीं, ते- हाँ छोड़ी हाँ छोड़ी हाँ छोड़ी ते छठ ना मानेली? ना ना माने नहीं ते भूखल नहीं खी? ना हम कोनो छठ उठ ना भूखे नहीं ते जान तारी छठी माई के प्रकोप होई नु त तोर का कहीं अब मेहरारू होइस नु तो हम तोरा पर सरापत छठ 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 नु हरे। देखिए हम कोनो छठ उठ ना करनी ना नाम करनी नाम कभी कइले बनी ना कभी करम जाई तो छठ में मजाक ना नु करे के चाहिए। हम करनी मजाक एकर मतलब ते जानबूझ के हमरा माई के घर से हाँ, निकलवा हम लिया। जानबूझ के कइले रही हम कोनो तारा से प्यार ना करी नु लइको से प्यार करी शादी से पहले से ओकरा से प्यार करनी हई देखई फोटो हई देखी साथे के फोटो रख ले बनी तो ओकरा चलते हां ओकरा चलते ते छठ ना कर ली? ना ना करी रे तोरा मेहरारू के मार के मुआ दे मार के मुआ दे भाग भाग हमरा घर में से भाग हमरा घर में से जा तो नहीं जाई भाग। हे छठी माई हमरा के माफ कर दिया, आज ना हम एने के भनी ना मैं आई के भनी, हम अपना माई के छोड़ के चल आईनी है के गंदा औरत के चलते हमार माई पता ना कहाँ होई, छठ करत होई कि ना करत होई का करत होई, हमरा पाप लगी। हे छठी माई हमरा माई से मिला दो, हम बहुत दुखी बनी। हे छठी माई हमरा माई से मिला दो। नमस्कार दोस्तों, मैं आपका दोस्त वीआईबी विजेंद्र सिंह और ई वीडियो कैसन लागल है, ई पार्ट 1 है, एक पार्ट 2 भी एगो भाई जना में छठी माई कैसे दंड दी है वो औरत के और कैसे हमार माई मिली कि ना मिली ई सब में दिखाएं। तो लोग इन चैनल के सब्सक्राइब कर दी और वीडियो के लाइक करिए। वीडियो कैसन लागल है जरूर बोलें, एक बार जय छठी मैया कमेंट में ज़रूर लिखी। आप सबके छठ पूजा के बहुत बहुत शुभकामना। हमनी के बिहार के पावन पर्व ऐसा ही धूमधाम से मनत रहे। तो देखत रही, हंसत रही, मुस्कुरात रही। चैनल सब्सक्राइब करके घंटी जरूर बजा दें आ कमेंट करी आ वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए। भाग 2 बहुत जल्द। भारत माता की जय, वंदे मातरम, जय जय भोजपुरी। लव यू।